मैं संजय पाटिल, मोंगरा न्यूज़ बर। आज हमन आए हन छत्तीसगढ़ कबीर भजन सम्राट, लोक गायक एवं छत्तीसगढ़ प्रदेश लोक कलाकार कल्याण संघ के प्रदेश अध्यक्ष नवल दास मानिकपुरी जी संग मुलाकात करे बर। त हमन बात करबो नवल दास मानिकपुरी जी संग। जय जोहार भैया। जय जोहार, जय जोहार संगवारी। सब लोक कलाकार के जेन बहुत समस्या होइस, ओला लेकर आप काम करत हो, सब ला जोड़ के कुछ ओखर बर करना है, त एखर बारे में थोड़ा पहले बताओ। एक्चुअली में आपके मोंगरा जे न्यूज़ चैनल है, एकर मैं बहुत बहुत आभारी हूँ और बहुत बहुत धन्यवाद देता हूँ आप ला पाटिल जी कि आप अपन चैनल के माध्यम से मोर छत्तीसगढ़ के जेन लोक कलाकार मन के पीड़ा ला साझा करे बर आए हो, मैं बहुत खुशी हूँ, आप मन ला धन्यवाद देता हूँ। तो जैसे कि आप मन पूछे कि लोक कलाकार मन के पीड़ा के बारे में, खुद मैं लोक कलाकार हरों, अने हजारों के संख्या में गीत गाए मैं आकाशवाणी, दूरदर्शन, ऑडियो वीडियो के माध्यम से, लेकिन जेन हमर जीवन स्तर है, वो ऊपर आज तक नहीं उठ सकिस। बहुत बड़े बड़े कलाकार नामी हमन बन गए हन, अलग बात है, कुछ ला छोड़ के। बाकी छत्तीसगढ़ के प्राय नामी गिरामी कलाकार मन, जेमन गांव अंचल में भी हवें, 1998 से जेन मोर छत्तीसगढ़ प्रदेश लोक कलाकार कल्याण संघ जेन है, एकर स्थापना वो समय से मैं करे हूँ। अच्छा। जी, जेमे डॉक्टर विमल कुमार पाठक जी मन संरक्षक रहिन हे, गौतम सिंह ठाकुर जी मन, छत्तीसगढ़ के नामी गिरामी कलाकार मन भी ओमा सदस्य रहिन हे, कुलेश्वर भाई भी रहिन, तुकाराम ठाकुर जी, तुलसी देशमुख जी, सब एमा सदस्य रहिन, लेकिन यह गति नहीं पकड़ पाइस। काबर मोला ऐसे लगथे है कि इही समय है एकर अगोरा म रहिस हे। हाँ। मने नवल दास मानिकपुरी के जेन प्रयास रहिस, मैं ओकर कण ला नहीं छोड़े रहे हूँ। जी, जी। कि कलाकार मन के दुर्गति ले मैं देखत आवत हूँ, जेन मोर साथ घटत हे, बिल्कुल आज कलाकार मन के वही दुर्गति है, ओला सब देखत हैं। तो वो मोर संघर्ष जेन है, मैं ओला सोचत, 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 सोचत कि कैसे मोर लोक कलाकार मन के, छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन ला सही मान सम्मान और सही उनकर हक से जिए बर मिले, ओहू मन कैसे शान से छाती तान के चले एक कलाकार बन के। नाम तो बिकट कमावत हे, जय जयकार तो बिकट ताली बजथे उखर मन के। हंसते हुए, रोते हुए व्यक्ति मन ला हंसाने वाला कलाकार के जीवन हराय। सही बात। लेकिन आज के तारीख में मैं देखत आत हूँ, लगभग मोला 50 साल हो गए पाटिल जी। अच्छा। 50 साल में मैं कबीर गायन के नाम से मोला पूरा हिंदुस्तान में बुलाए जाथे। लोक कलाकार के नाम से तो आप सबके सेवा करतेच हूँ और छत्तीसगढ़ के जनता मन के भरपूर प्यार मोला मिलिस, आशीर्वाद मिलिस, अउ आज तक मिलत है आप सबके। साथ साथ मैं यही बस दुर्गति देखत आत हूँ कि जतेक हमन लोक कलाकार हैं, ओमन ला बहुत अच्छा मनोरंजन के लिए तो नेता अभिनेता सब कोई बड़े बड़े राजनीति पार्टी वाले मन भी प्रयोग करथे, उपयोग करथे, मस्त ओमन के काम ल लेथे, ओकर बाद बेचारा मन ला खिलौना समझ के खेल के फेंक देथे। सही। ये हम भोगत आत हन। सही। मोर मन में बात कौंधत रहे। अच्छा। हाँ, मैं ह अतेक बड़े मोला नाम देहे हैं, सम्मान देहे हैं, छत्तीसगढ़ के जनता देहे हैं, पूरा हिंदुस्तान के जनता मन देहे हैं, लेकिन आज के तारीख में छत्तीसगढ़ के हमर लोक कलाकार ला जेन मान सम्मान मिलना चाहिए, जी। वो बिल्कुल नहीं मिलत है। ऐसे कई कलाकार होही गांव की, मतलब जैसे अभी आप जोड़त हो तो बहुत, मतलब अंदर अंदर जाके, गांव गांव में जाके जोड़त हो लोगों मन ला, कलाकार मन ला। अब ये सब मन ला जोड़े बर आप मन कैसे करत हो कि कैसे, बहुत डीप गांव के कलाकार, वो सब कैसे सहयोग? नवल दास मानिकपुरी हर मैं बहुत अपन आप ला भाग्यवान समझता हूँ कि मोर एक आह्वान में आज छत्तीसगढ़ के लगभग 20 से 25 जिला के कलाकार मन एकमुश्त ए संगठन में जुड़ चुके हैं, शामिल हो चुके हैं। गांव-गांव तक मैं जात हूँ अउ चढ़ बढ़ के हिस्सा लेवत हैं कलाकार मन। ओमन ला विश्वास है कि नवल दास मानिकपुरी जी है, जेन ओकर टीम है, जेन वो टीम जेन काम करत है, निश्चित ही ओकर भविष्य एक दिन उज्जवल होही। और हम वही भविष्य उज्जवल करे के लिए ये बाना ला बांधे हन, ये बीड़ा ला उठाए हन, मुहिम ला छेड़े हन। हमर कलाकार मन के जिंदगी संवर जाए, ओकर कल्याण हो जाए, यही चाहत हन। अउ अभी छत्तीसगढ़ शासन जेन है, छत्तीसगढ़ लोक कला परिषद के आयोग के गठन करत है। जी। धन्यवाद के पात्र है हमर सरकार ला, हम धन्यवाद देथन कि पहली बार कम से कम खुलिस। लेकिन ओमा अध्यक्ष के पद ला ऐसे व्यक्ति ला हमन बैठारे के प्रयास करबो, जेन ह छत्तीसगढ़ के कलाकार के हित ला समझ सके। बिल्कुल होना चाहिए। जेन व्यक्ति ह अपन स्वार्थ के ऐसे घूमत हे कई जी अभी, जी। अभी ऐसे घूमत हे, तो हमन एकर विरोध करबो। अगर जो व्यक्ति लायक नहीं हो, उसको अगर वो सीट ला बैठारे जाही, तो आप वो व्यक्ति ला वो सीट ला दो कि जहाँ जेकर काम है, वही ला दो। जेन ह छत्तीसगढ़ के कलाकार के पूरा दुख पीरा ला समझ सके, ओकर सारा काम करे और सरकार के काम ला करे। हम तो सरकार से ये बोलथन कि सर, हमका काम दो, फोकट में पैसा झन दो आप। आप हमला काम दो ना भाई, हम आपके प्रचार प्रसार ला हम गांव गांव जा जा के करबो ना जी। जेला आप होर्डिंग बनाथो, करोड़ों खर्चा करथो, वो होर्डिंग में गांव के विकास के लिए पूरा कार्यक्रम बने रथे। लेकिन वो शहर में लगे रहिथे होर्डिंग। और वो शहर ला कोन देखथे? कार में नहाकत हे ते मन, गाँव के मन ला मालूम ही नहीं है। कि आप वो पैसा हमला दो, हमर हाथ में दो और बता दो ये योजना, आप ओला पूरा प्रचार करो, आप हमला मेहनत करा के पैसा दो, हम आपके काम करबो सरकार के, जेमा जन के भी हित होही और कलाकार मन के भी हित होही और सरकार के भी फायदा है। तो ये हमर मन के मुहिम है। अभी जैसे जेन 12 सूत्री मांग है, ओमे मुख्य रूप से कौन कौन से है और ओला थोड़ा बता दो। पहली तो मांग हमर यही रहिसे कि सरकार ह हमर जतका लोक कलाकार मन हे अभी, जेन लोक कलाकार मन माने पीड़ित हैं, भूखे प्यासे हैं अभी कोरोना काल में, यानी पूरा मार ला झेलत हे मन, इमन ला आर्थिक सहयोग करे सरकार ह, हमर ए मांग है। दूसरा है कि छत्तीसगढ़ लोक कलाकार मन ला संस्कृति विभाग में कि सब कलाकार ला बराबर के कार्यक्रम वहाँ से मिलना चाहिए, चाहे नवलदास मानिकपुरी जी हो, चाहे पाटिल जी हो, या जो भी मंच के संचालक हैं। अगर एक संचालक ला एक साल में, अगर एक महीना में पांच प्रोग्राम मिलत हे, तो छत्तीसगढ़ के जो भी लोक कलाकार मंच चलाने वाला है, वो हर कलाकार ला पांच प्रोग्राम मिलना चाहिए। ये हमर मन के महत्वपूर्ण मांग है। दूसरा अउ हमर मांग है कि जेन वहाँ पेंशन निधि है, कलाकार मन ला जेन पेंशन मिलथे, जेन 2000 है, तो 2000 ला बढ़ा के ओला 5000 करे जाए। 2000 में का हो? आज के महंगाई के दौर में तो कम से कम 5000 रुपया सरकार ओला कर दे, हम निवेदन करत हन और करना चाहिए, कोई बहुत बड़े मांग नो है। अच्छा, हमर एक अउ मांग है कि जैसे कलाकार मन कार्यक्रम दे के आ गए हैं, वो कलाकार मन ला तत्काल भुगतान होना चाहिए ताकि ओकर घर में रोजी रोटी चले। ऐसे ऐसे हमर मन के 12 सूत्री मांग है कि जेमा पूरा कलाकार से ही पूरा जुड़े हुए हैं। कलाकार के हित में। कलाकार के हित में है। हमर एक अउ महत्वपूर्ण मांग है, आप ला बतात हूँ। छत्तीसगढ़ में कम से कम नहीं तो सैकड़ों हजारों के तादाद में स्कूल होही शासकीय, जी। कि वो छत्तीसगढ़ के सभी एक एक स्कूल में कम से कम लोक कलाकार मन के तीन तीन झी ला शिक्षक नियुक्ति करे जाए ना शासन के तरफ से। ओमा संगीत वाला, बजाने वाला, नृत्य वाला, तो कम से कम अब 10,000 स्कूल होही तो 10 तिया कतका हजार कलाकार के रोजी रोटी होगे, और सब बच्चा मन ला शिक्षा भी ग्रहण करे बर मिलही। संगीत के शिक्षा, जैसे संगीत के शिक्षा दिए जाथे। अब हमन लोक कलाकारी के, मतलब छत्तीसगढ़ी लोक कला के शिक्षा मिलही। और एला अनिवार्य रूप से रखे भी है सरकार ह, मतलब हम संगीत, संस्कृति ला बढ़ावा देबो त ए उद्धामत ला करें तो संस्कृति के जरूर बढ़ावा होही। और हम निवेदन, ऐसने ऐसने बहुत सारा मांग है, और जेन मांग अभी आप सबके सामने खुलही, सरकार ला तो ओला पड़तेच हे वो। जी, जी, जी। जयंती आवत है, घासीदास बाबा जी के जयंती, तो एमा आयोजक मन कहाँ से कार्यक्रम कर, सब तो झेलत हे। तो सरकार ला चाहिए कि अपन अपन क्षेत्र के विधायक मन ओ कलाकार मन ला प्रोग्राम करवावें, काबर के अपन अपन क्षेत्र के कलाकार मन ला ओमन दें कि भाई आप यहाँ कार्यक्रम करो। मान लो यहाँ हमन 100 कलाकार के दल होही, कलाकार के लिए बोले कि भाई आप हमारे दुर्ग जिला में कितने कलाकार हैं जो कम से कम कार्यक्रम, हमन ये नहीं बोलत हन कि सब 100 ठी मंच बनाबो, हम 20 ठी मंच में सब कलाकार समड़ जाबो, ऐसे भी कर लेबो। सही है। जेमा सब ला रोजी रोटी मिले। सब ला। मोर मंच में अगर मान लो 20 जी हैं, तो हम वो मंच में 40 जी हो जाबो, चलो भाई एक मंच में कार्यक्रम देबो, ताकि सबके रोजी रोटी मिल जाए। लेकिन यहाँ के शासन ला चाहिए, सरकार ला, कि अपन सांसद, विधायक जी मन ला आदेशित करें, निर्देशित करें कि भाई कलाकार मन ला अपन अपन क्षेत्र में कार्यक्रम दो, या फिर सरकारें दे। संस्कृति विभाग में कलाकार मन की चिन्हारी बनाथे, आप अपना नाम पता भेज दो और कंप्यूटर में फटाफट लिख ली, आपके आधार कार्ड वगैरह सब, आप चिन्हारी कलाकार बन गए हो। अब मैं ह वहाँ के चिन्हारी के कलाकार हूँ जी कि ढिंढोरा पीटहूँ और कोनो मेर जाके बोलहूँ, अगर जैसे कोई राशन दुकान में हमर राशन ले गए हन और ओला ये बोलबो कि भाई मोरो नाम बीपीएल में है जी, मोला चाउर दे कहिके, तो देही का? सबसे पहली मांग करही वो, आपका राशन कार्ड है? देखे बर, देखे बर मांग। तो चिन्हारी के तो हमर पास कोई प्रूफे नहीं है ना कि हम चिन्हारी हन, तो हमला कैसे चिन्हारी के कलाकार कहत हे? तो हमर मांग है कि छत्तीसगढ़ शासन, हमर लोक कलाकार, प्रदेश लोक कलाकार के बैनर तले मांग करे गए है कि छत्तीसगढ़ के जतका चिन्हारी के कलाकार है, ओमन ला एक आइडेंटिटी कार्ड दिया जाए, प्रमाण पत्र दिया जाए कि ये तय छत्तीसगढ़ के शासकीय तय कलाकार है, चिन्हारी कलाकार, तब वो कलाकार है धड़ल्ले से जाके अपन कोई भी काम ला कर सकी। तो ये सब चीज के हमन मांग रखे हैं, वैसे सारा मांग है और हमर मांग ला पूरा करे उम्मीद है सरकार से। बिल्कुल, बिल्कुल होना चाहिए आप मन के मांग। अच्छा, ये संस्था डहार ले जेन कलाकार है, कलाकार के अपेक्षा एक रहिथे कि हमन शहर के रहिथन तो बहुत जानत हन कि भाई एक संस्था है और संस्था ऐसे सपोर्ट करथे। लेकिन गांव वाले जैसे ओमन रहिथे तो ओमन ला लगथे कि बस एक संस्था बने है तो यहाँ से हमन ला काम मिलही, यहाँ से हमन ला पैसा मिलही। तो एखर ऊपर थोड़ा सा प्रकाश डालो ताकि हमर जेन कलाकार है ओहू मन ला समझ में आए कि ये संस्था से जुड़े से हमर कैसे कैसे फायदा हो सकत है। हमन छत्तीसगढ़ के जतका भी कलाकार भाई हैं, एमन ला मैं ह आपके चैनल के माध्यम से अपील करत हूँ, संस्था तो पैसा नहीं दे सके, काबर संस्था के पास तो पैसे नहीं है। अने संस्था तो वही कलाकार से पैसा लेके वही चलथे। चलत हे। तभो भी अभी स्थिति है कि कोई कलाकार देहे के स्थिति में नहीं है। तो कम से कम मोटरसाइकिल जेकर पास हवय तो जोड़ जोड़ के, जोड़ जोड़ के जा जाके सब ले एकत्रित करत हन। फोन से बात हो जाथे तो बेचारा मन अपन साइकिल में आके अउ गठन होथे। हमला लालसा एके हो, सब कलाकार ला एक सरकार के तरफ से कभी न कभी हमन ला बिल्कुल आर्थिक सहयोग मिलही। यही आशा ला लेके कलाकार मन अभी तक के संघ में जुड़े हैं। और बहुत सारा आशा है, जैसे प्रोग्राम मिलना, कई कलाकार मन ला प्रोग्राम नहीं मिलत है, तो ओला हमन आश्वासन दे हन कि आप इस संघ से जुड़े हो। अब संघ के कलाकार मन के वहाँ रजिस्ट्रीकरण होही और ये हमर पंजीयन संस्था हरे, संघ हरे है, छत्तीसगढ़ प्रदेश के संघ है। और जेन भी कलाकार ये संघ में जुड़े, वो कलाकार ला, वो मंच ला पहली प्राथमिकता दे के हमन प्रावधान रखवाबो सरकार के पास। ये हमर लिस्ट सब संस्था ला, सब संस्था ला। सब, जितने भी संस्था, सब ला काम सब ला काम मिले। कोई जरूरी नहीं है कि एक एक कलाकार ला, जितना हमर रजिस्टर्ड कलाकार हैं, हमर छत्तीसगढ़ प्रदेश लोक कलाकार कल्याण संघ के बैनर तले जिन कलाकार हैं, एकर सूची जमा होही अभी संस्कृति विभाग में। जी। और वो सूची जमा करबो, ओकर मन के पूरा पंजीयन होहे, और ओमन ला आइडेंटिटी कार्ड मिलही, जेन चिन्हारी कहत हैं। जी, जी। वो पूरा रही। और वो कलाकार न पूर्ण रूप से कार्यक्रम के प्राथमिकता पहली, चाहे राज्योत्सव हो, चाहे कोई भी शासन के तरफ से जो भी कार्यक्रम में, वो कलाकार मन ला प्राथमिकता देना अनिवार्य रही। ये हमर मन के ये है। और यही ला सोच के कलाकार बेचारा मन एक आस ला बांध के जुड़े हैं और हमन उनकर से विश्वासघात नहीं कर सकत। हमर कैसेट के व्यापारी दुकान मन, जिन मन कलाकार मन ला गवा के कैसेट ला उनकर मन के उपयोग करथे, उनकर कैसेट ला यूट्यूब में डालही, उनकर कैसेट ला ऑडियो वीडियो करके पूरा करथे, तो मोर उनकरो से भी निवेदन है कि कलाकार मन के शोषण मत करें। कोई भी हो। कोई भी हो, जो कलाकार मेहनत करे है, वो कलाकार भाई तोर कैसेट में रिकॉर्ड करे में तोर कतका खर्चा है भाई, तो ओकर भुगतान करना चाहिए। काबर कि वो बेचारा खर्चा करके कलाकार, मतलब, तय ओला, काबर ओकर कैसेट से तय पैसा कमाबे, ओकर गाए बजाए से तय पैसा कमाबे, काबर कलाकार ह तोर बिजनेस है, त तोर फर्ज बनथे। और मैं अपील भी करत हूँ, ओकर से निवेदन भी करत हूँ कि आज के बाद कोई भी कलाकार के कैसेट ला ओकर गवा के, फोकट में गवा के और बिजनेस करन, ऐसे धारणा ला बिल्कुल छोड़ दें। वो कलाकार ला बिल्कुल सम्मान राशि तय पूर्ण नहीं, सम्मान राशि दे, ताकि वो बेचारा के नुकसान मत हो, ओकर रोजी रोटी चले। सब मंच ला काम मिले। बिल्कुल, सब मंच ला काम मिले। और मोर तो एक संकल्प है पाटिल जी, मने अब मैं ह छत्तीसगढ़ में बहुत नाम कमाए हूँ, मोर बहुत नाम है। पूरे देश विदेश में हवे। यानी बहुत सब जगह गाए बजाए, लेकिन जतका आनंद मोला मिलिच ओमा, जतका प्यार दुलार जनता के मिलिच, शायद ओकर से कहीं अउ मोला ज्यादा प्यार दुलार ये सेवा करे में मिलत है। मोला अगर फकीरी भी बाना बांधना पड़ जाही तो मोला कोई फर्क नहीं है, लेकिन कलाकार मन के कल्याण करके रहूं मोर सांस के रहत तक, ये मोर संकल्प है। मैं ये भी बोलता हूँ कि नवल दास मानिकपुरी के हावय यही अरमान, छत्तीसगढ़ के सब कलाकार मन ला मिले मान सम्मान। ये हर तरीके से, मतलब, ये जेन संघ के काम है कि वो कलाकार के हित में बिल्कुल काम करही। बिल्कुल, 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 बिल्कुल। ये में कोई भी तरह से हमन छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन ला कहीं पर भी कोई भी चीज के परेशानी आए, ये हम चाहबे नहीं करत हन कि उखर मन के, जैसे हमर आने वाला पीढ़ी के लिए बहुत अच्छा ये बात है। अभी हमला तत्काल में एकर फायदा नहीं मिलत है, ठीक है, ओला हम समझ, देखो, तुरंत अगर अभी हमन धान बोवत हन और तुरंत ओकर फायदा मिल जाए, ऐसे कले ओला धान ला लू के ले आबो, ऐसे नहीं हो सके। जी, जी। धान ला बोथन, वो जामथे, फिर वो छटकथे, निंदथन, कोड़थन, और ओकर बाद फिर पकथे, छटकथे, तेकर बाद लू के फिर लाथन घर में। वो प्रकार ये अभी हम बोए हैं और निश्चित ही वो हम ओला लूबो। तो एकर फायदा हमला सब ला मिलही, कलाकार मन ला, और कोई ला हमला निराश होए के जरूरत नहीं है। छत्तीसगढ़ के हर कलाकार मन ला ये बात ला जानकारी हमला देना है, यही चलत है। ये बहुत बढ़िया संदेश के साथ नवल दास भैया ला हम बहुत बहुत धन्यवाद देथन कि वो हमर संग गोठ बात करे। बहुत बहुत धन्यवाद नवल दास भैया। आपके चैनल ला मैं, मोगरा चैनल जेन है हमर, काफ़ी दिन से मोगरा चैनल के प्रतीक्षा में यहाँ के जनता मन भी है, और मैं सरकार से भी और सब जनता से निवेदन करूँ कि टीवी में आवे, बिल्कुल, बिल्कुल। दूरदर्शन के माध्यम से चैनल ला देखें, काबर के हमर छत्तीसगढ़ के लोक कलाकार और छत्तीसगढ़ के जतका संस्कृति है, जेकर प्रचार प्रसार के काम ला पूर्ण रूप से ये चैनल ह करे के बीड़ा ला उठाए है, तो हमला ये चैनल ऊपर भरोसा है। जी। तो हम जनता से भी अपील करत हन, ये चैनल ला बहुत महत्व दें और ये चैनल ला बिल्कुल अंगीकार करें, देखें। जी। और बड़े बड़े जगह में, और धन्यवाद मैं आप ला देता हूँ कि आप मोर यहाँ, आप पाटिल जी, संजय पाटिल जी और हमर बिटिया रश्मि जी, आज बहुत सुंदर आके नवल दास मानिकपुरी से आप मन जानकारी लेहे हो मोर कलाकार मन के जेन पीड़ा है, जी। जेला मैं हा आप सबके माध्यम से समाज के बीच रखत हों, एकर लिए मैं आप मन ला धन्यवाद देता हूँ। जय जोहार।